खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। बिलासपुर एसपी के द्वारा ठगी के अंतर्राष्ट्रीय गिरोह के खुलासा करे गइस। बताया जाथे कि पाकिस्तानी सरगना बड़े मामू, छोटे मामू उर्फ अशरफ अउ सलीम घटना ला अंजाम देवत रहिन हे। लगभग देश के सबो राज्य ला अपन निशाना बनाइन अउ डिजिटल करेंसी के रकम घलो हेराफेरी करत रहिन हे। पाकिस्तान, सऊदी अरब, मलेशिया ले अंतर्राष्ट्रीय ठगी के ये तार जुड़े रहिस हे। अधिकतर हिंदी भाषी क्षेत्र ला देख के इनाम, गिफ्ट, लॉटरी के आकर्षक ऑफर दे के घटना ला लगातार अंजाम देत रहिन हे। 9 दिन तक ऑपरेशन 65 चलाए गइस हे। मुंबई, मध्य प्रदेश अउ उड़ीसा म आरोपी मन ला गिरफ्तार करे गइस। दरअसल बिलासपुर नगर सैनिक जनकराम पटेल ला जनवरी माह के अंतिम सप्ताह अउ फरवरी के प्रथम सप्ताह के मध्य म पाकिस्तानी मोबाइल नंबर, व्हाट्सएप कॉल अउ चैट के माध्यम ले बार-बार मुकेश अंबानी के नाम पर बोलत हौं कहिके 25 लाख रुपया जियो के लकी ड्रॉ के नाम म, केबीसी के भाग्यशाली विजेता के नाम म, 2 करोड़ जीते के नाम म प्रार्थी के 1 फरवरी से अगस्त 2020 तक विभिन्न खाता म ठग मन के द्वारा प्रार्थी ले लगभग 65 लाख रुपया जमा करा लिए गइस। यही दौरान प्रार्थी ला ठगी के एहसास होइस। थाना सिटी कोतवाली म ठगी के विरुद्ध अपराध पंजीबद्ध कर विवेचना लिए गइस। घटना के गंभीरता के मद्देनजर पुलिस महानिरीक्षक दीपांशु काबरा आवश्यक दिशा निर्देश दिहिस। पुलिस अधीक्षक प्रशांत अग्रवाल द्वारा मामला ला गंभीरता से लेत हुए विशेष टीम गठित कर मामला के अनुसंधान कर जिम्मेदारी सौंपत हुए आरोपी मन के विरुद्ध उचित कार्रवाई बर निर्देश देहे गइस। मध्य प्रदेश के गठित टीम म एक टीम रीवा म आरोपी विराट सिंह ला घेराबंदी करके पकड़िस। आरोपी विराट बताइस कि पाकिस्तान के छोटे मामू उर्फ अशरफ अउ बड़े मामू उर्फ असगर अउ सलीम बर काम करत रहिस हे, जो कि पाकिस्तान ले ही हे। विभिन्न बैंक के विभिन्न खाता म रकम जमा करवाए जात रहिस हे, जेकर सूचना विराट ला व्हाट्सएप चैट के माध्यम ले दिए जात रहिस हे। जेकर बाद विराट सिंह द्वारा अपन कमीशन काट के पाकिस्तान ठग छोटे मामू उर्फ अशरफ अउ बड़े मामू उर्फ असगर अउ सलीम के द्वारा विराट सिंह ला उपलब्ध कराए दूसर खाता म पेटीएम के माध्यम ले रकम ला स्थानांतरित करे जात रहिस हे। यही तरह ले मुंबई ले राजेश अग्रवाल अउ उड़ीसा ले भी सीताराम गोंडा ला पुलिस द्वारा गिरफ्तार करे गइस। साइबर फ्रॉड के प्रकरण में पुलिस को सफलता मिली है। प्रार्थी जनक राम पटेल, उसे एक साइबर फ्रॉड कॉल जनवरी महीने में आया था, जिसमें उसको एक लॉटरी की झांसा देकर के उससे रकम जमा कराने की बात कही गई थी और पिछले 6 से 7 महीनों में उसने थोड़ा थोड़ा करके 65 लाख रुपए की रकम उससे ठगी करके ऐंठ ली गई थी। पिछले महीने बिलासपुर पुलिस के द्वारा साइबर मितान अभियान करके चलाया गया था, जिसमें साइबर से संबंधित फ्रॉड के बारे में लोगों को बताया जा रहा था। उसी सप्ताह में इस प्रार्थी को भी ऐसा एहसास होने पर उसने पुलिस के पास अपना रुख किया और उसने ये घटनाक्रम बताया। तब उसे एहसास हुआ कि वो ठगी का शिकार हुआ है। उसमें कोतवाली में इस पे एफआईआर दर्ज की गई 65 लाख रुपए की ठगी की, और जिन नंबरों से उसे कॉल आए थे, जिसमें जिन खातों में रकम गई थी, उन सब का एनालिसिस किया गया और एक टीम गठन करके इन एविडेंस के बेसिस पे बिलासपुर पुलिस ने पांच आरोपियों को गिरफ्तार किया गया है। रीवा से, देवास से, उड़ीसा से और मुंबई से कुल पांच आरोपियों को गिरफ्तार किया गया है, जिसमें 42 लाख रुपए की रिकवरी हुई है, 15 लाख रुपए कैश और 27 लाख रुपए अलग अलग खातों में इनको होल्ड कराया गया है।